आई जी सिंध गुलाम नबी मेमुण अॼु कंधकोट पहुतो हो जिते हुन दावा कई त खेन प्रिया कुमारी जे हवाले सां कुझु नवा इशारा मिलिया आहिनि क्ल्यूज़ जे आधार ते जांच खे तेज़ कयो वियो आहे आई जी सिंध अमन अमान जी बाबति एस एस पी आफिस कंधकोट में गॾिजाणी कई हुई जिते खेसि ब्रीफिंग ॾिनी वई तंहिंखां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे हुन कश्मोर शिकारपुर ऐं घोटकीअ में बदमनी आहे ऐं बदमनी कबीलाई तकरारनि जे करे आहे हुन जदीद हथियार आहिनि पुलिस वटि नंढा हथियार आहिनि असां वटि पैसनि जो मसइलो न आहे जल्द जदीद थियार असांखे मिली वेंदा संदसि चवण हो त कबीला तकरारनि खे ख़तमु कयो वेंदो ऐं धारियल पुलिस वटि पेश थियनि खेनि केसिस खे के मुंह ॾियणो पवंदो हुन दवा करे छॾी त घोटकी कंधकोट ऐं कश्मोर मां हिकु बि अॻुवा थियल शख़्स न आहे हाणे सूरत हाल बहितरु आहे ऐं कराची में बि अॼु को बदमनी जो वाक़ियो न आहे थियो इजलास में डी आई जी लाड़काणो ऐं मुख़्तलिफ़ ज़िलनि जा एस एस पी शरीक थिया फज़ीला सरकी बाबति पुछियल सुवाल जे जवाब में हुन चयो त प्रिया कुमारी बाबति जे आई टी रिपोर्ट ॾिनी आहे जल्द मोहरक ताईं पहुची वेंदासीं जॾहिं त फज़ीला सरकी जो केस तमामु पुराणो आहे ऐं हुन केस बाबति त ॼाणंदा आहे